अथ ऋग्वेदोक्तं लक्ष्मीसूक्तं पद्मानने पदं वेदं पदं विवत्रे पदं प्रिये पद्मलाये ताक्षी विश्वप्रिये विष्णु मनोनुकूले त्वत्पाद पदं मयि सन्निधत्स्वः पदं मानने पदमरु पद्माक्षी पदं संभवे तन्मे बरसि पद्माक्षी लेन सौख्यं लवाम्यहम् अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धन में दृष्टां देवी सर्वकामांश्च देहि मे पुत्र पौत्र धनम धान्यम हस्ते अश्वशत्री रथम प्रजानाम भवसी माता आयुष्मंतम करो तुमे धनम अग्नि धर्म वायुर धनम सूर्यो धनम वसु धमन धनम इंद्राम बृहस्पतिर वरुणो धनम अश्विना वैन्ते सोमम पिब तु वित्रहा सोमम धनस्य सोमिनो मयम ददातु सोमिना न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न शुभामति भवन्ति कृत पुण्यानां भक्त्या श्री सूक्त जापिनां सरसिज निलये सरोज हस्ते द्वलान त्रांशु गंध माल्य शोभे भगवती हरि वल्लभे मनोगे त्रिभुवन भूत करी प्रसीद मह्यम विष्णुपति पत्नी शमाम देवी माधवी माधव प्रियाम लक्ष्मी प्रिय सखी भूमि नमाम चित्य वल्लभाम माँ लक्ष्मी च विद्महे विष्णु पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आनंद कर्दम श्री दशलिक्ते त्रिविश्रुता ऋषे श्रीये पुत्राष्टमयि देवी देवतामता ऋण रोगादि दारिद्र्य पाप शुदम मृत्यवः भय शोक मनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा श्रीवर्चसम आयुष्यम आरोग्यम विधानम च शुभम महीयते धनम धान्यम पशु बहुपुत्र लाभ शत संवत्सरम दीर्घमायुः इति ऋग्वेदोक्तम लक्ष्मी सूक्तम समाप्तम।